ये गीत के लिखले बनी हमारे संतोष बाबा। हम चाहब कि एक बार आए, पहली बार हुआ हमारा प्रोग्राम में आयल बनी। नचो भोला के भक्तो नगीन जैसान, यहाँ के लिखल एक बार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत कर दिलो। यहाँ के जवानी पर लिखल था, लेकिन बचपन से जो जवान कने हमारे गोविंद भैया छोट से लेके अभी तक वहाँ के आशीर्वाद बन रहे आप लोग के रोहतास से ही बनी। एक बार जोरदार ताली बजा के अंगुरी पकड़ के हमारे के सिखोले, एक बार जोरदार ताली बजा के गोविंद भैया के स्वागत कर जाओ। बड़ी खुशी के बात और भी जितना लोग उपस्थित रहे सब लोग के बहुत बहुत स्वागत। और सही माई तारा चंडी के प्यार आशीर्वाद बनल रहो, हमनी के साथ बनल रहो, साथ बनल रहो। देखिए एगो गीत हम बोले नहीं, अच्छा फोटो हाँ ये जरूरी बा। आई देवता महामहिम, बहुत बहुत धन्यवाद। होई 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 एकदम होई गाड़ी के बाद एक लाइन, बस एक लाइन सुन लो, एक बाद फोटो खिंचा ले। कि नवमी में मैया के घर बोलैहा, कि आंगन में मनसा के कलशा धरैहा, गोदी में बाजै बुसु घर ललनावा, नौ गो कुमारी तू कन्या खियैहा। तो जे गाना के भाव बा कि कन्या कुमारी जे खियावल जरूरी बा। जितना भी हमारे यूट्यूबर भाई लोग बा लोग, आप लोग के माध्यम से गाना जो भी सुनी, आप लोग जरूर ये गाना के ज्यादा से ज्यादा शेयर कर लोग सुने लो। कि कन्या कुमारी जे खियावल जरूरी बा, तो अपनो घर कन्या जन्मावल जरूरी बा। बेटी बेटी मैया से मनावल जरूरी बा, अपनो घर कन्या जन्म। और हम चाहते ये गीत के अगर जे समर्थन करत हो तो सबका के मोबाइल बा, आप लोग मोबाइल के एक बार फ्लैश लाइट ओपन कर दिलो। और जितना लोग ये गाना के समर्थन बा, चारों तरफ से फ्लैश लाइट जला के बता दिलो कि बेटी के समर्थन में वालों करे लोग। चारों तरफ से फ्लैश लाइट जो समर्थन में हुई बेटी खातिर, चारों तरफ से फ्लैश लाइट जला के बताई लो कि ना बेटी है तो कल है। आ कहीं के बजब गाय तो हल्का हल्का ऐसे हिला के समर्थन करके भैया कि अब दोनों घरे कन्या जन्मावल जरूरी बा, बेटी बेटी मैया से मनावल जरूरी बा, अपनो घर कन्या जन्मावल जरूरी बा, बेटी बेटी मैया से मनावल जरूरी बा। कन्या कुमारी जे खियावल जरूरी बा, कन्या कुमारी जे खियावल जरूरी बा, तो अपनो घर कन्या जन्मावल जरूरी बा, बेटी बेटी मैया से मनावल जरूरी बा। बहुत बहुत धन्यवाद।